कमदार न बना या खूबसूरत हरणी के रहे इस बहादुर खाने को ठी दी हामी दी दी बाबा कमदार तू इते बीह मां इन हरणीअ जो दीदार करे चा माशाअल्लाह छा त हुस्न छा जवानी हुस्न जी राणी तुंहिंजो नालो छा वडेरा पंहिंजे हद में रही ॻाल्हि आहे पंहिंजो पाण खे सम्झी छा थो ए हुस्न जी राणी मां तोखे पंहिंजे महल ऐं माड़नि में रखंदुसि छा रखियो आहे हिन कखाणे झूपड़नि में वडेरा सिंध जी हर नियाणी मारवी आहे ऐं मारवी कॾहिं बि सोन ते सेण नाहे मटाईंदी पाण खे सिंध जी मारवी थी सम्झे तो चए कम कयो ही कयो हूं कयो सब कम करणो आहे यार दिल पर गुलाम तव्हांखे मुकमल मोकिलियो त हिते वेठा आहियो हलो हली कम कयो हली तूं मुंहिंजे भाउरनि खे तूं पाण रवां तूं आई पर हिननि खे बि कम खां सिराए वेठो आहीं हाणे वञी तो 40,000 खे ॿुधायां अचनि थियूं बम भरे बाहियूं वाली हैदर तव्हांजे बनीअ ते दिलबरा कम था कनि हा दिलबरा कम था कनि बाबा दिलबर ही बनी त असांजी आहे 140,000 ही असल खां वठी ज़मीन असांजी आहे तव्हांजी छाजी आहे दिलबर ही ज़मीन असांजी आहे असांजी सोट वहाब तोखे जे झेड़ जो शौक़ आहे त चूड़ियूं असां बि न पातियूं आहिनि तोखे मोकल आहे सोट वॾा तोखे त असां चङो सम्झंदासीं तूं त दिलबर खां वियल आहीं सोट इहो त वक़्तु ॿुधाईंदो त हीअ ज़मीन कंहिंजी आहे ख़बर आहे असांखे तव्हां केॾा मुड़ुस माण्हू आहियो चाचा साईं जा अखियूं आॾो था अचनि न तव्हां असांजे लाइ छा आहियो 140,000 न माण्हू पाण था खिलायो न असां तां हितां खां ख़ुदा खे मञो टरी वञो अड़े दिलबर हींअर त वञूं था हलिया पर तोखे ॾिसी रहंदासीं साईं तूं दुख आयो आहे कॾहिं थी बंगोर ते बाहियूं लॻनि ताहिर खुली ॻाल्हि कर गुजारतनि में न ॻाल्हि भोतार जेका ज़मीन अली हैदर वारनि जी पंहिंजी ज़मीन जे भरिसां आहे उन्हीअ ते नवां रंग ॾिसियो थो ॿिन्ही सौटनि जा हिक ॿिए ते हथियार सिधा छा तव्हां बाक़ी सच था चओ तारा साईं नूर भटारे जो कसम आहे ताहिर तमामु जल्द इहा ज़मीन असांजी हूंदी असांजी ख़बर आहे चाचो चए फसल लहंदो तो ॿिन्हिनि जो शादी कराईंदो सोट तोखे सदाईं शादी जी लॻी पई आहे ऐं जेकॾहिं चकर फसल भलो न थियो त अलाह जो शुक्र आहे हिन भेरे सफ़ा फसल भलो थियो आहे अबाका जी ज़मीन तां पुट चक्कर ॾेई आया पाणी किथे पियो आहे हाँ चाचा मां पानी ते कोन वियो आहियां तूं त सफ़ा को कम जो ई न आहीं हा वञ पुट पाणी वञी संभाल अदा जावेद तूं का सलाह दे त सोट अली हैदरान सां झेड़ो वारियूं या हुननि खे ज़मीन वापसि ॾियूं छो जो भोतार कमाल खान बि पाण खां नाराज़ आहे दिलबर रेस फिरण त छा थी पियो असांखे हुन जा हारी आहियूं छा बा जावेद हू तर्जो वॾेरो आहे दिलबर जेको अदा वॾे फ़ैसिलो कयो आहे उहो असांखे क़बूल आहे अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम
बोतार कमाल खान कीअं तव्हांजो अचणु थियो असां ॾे? दिलबर खान, मां ॿुधो तव्हां ॿिन्ही सोटनि में तकरार थियो आहे। दिलबर, अली हैदर वारा त ग़रीब आहिनि, मज़लूम आहिनि। असुल झेड़ो त तूं थो करणु। अरे तूं त चुप कर वॾे चमचा। रेस कमाल खान, हीअ ज़मीन कल्ह बि असांजी हुई ऐं अॼु बि असांजी आहे ऐं हमेशह लाइ असांजी रहंदी। दिलबर, इहो तव्हांजो मां शौक़ु तमामु जल्द पूरो कंदुसि, छो त हाणे तव्हांजो जहिड़ो अली हैदर सां न पर मूंसां आहे, मूंसां। सौटरा जेका ज़मीन ते बेइज़ती करे आहे इन जो प्लान ज़रूरु वठंदासीं। हा दा सोटवारनि खे रत जा ॻोहा न रुवायासीं, पोइ मुंहिंजो नालो वाह बि न आहे। पर जॾहिं खां उन्हनि मुंहिंजी मंग ॿिए हंधि उथारे छॾी तॾहिं खां असुल शइ में पइजी विया आहिनि। पर उन टाइम त बाबा ज़िंदा आयो असांखे रोकियईं, हाणे असांजा सोट न आहिनि। अदा तव्हां तकड़ न कजो, मां सौट दिलबर सां ॻाल्हायां। कर ख़बर अली हैदर कीअं अचणु थियो आहे? बाबर साईं, दिलबर वारा असुल ॻिची में पइजी विया आहिनि। बोतार साईं तव्हांखे त ख़बर आहे, असुल खां असीं तव्हांजा माण्हू आहियूं। बोतार साईं, हाणे असां जे आसरे आहियूं। बाबर साईं, हिननि जो को बंदोबस्तु कयो। ठीकु आहे अली हैदर, आऊं तव्हांजे लाइ कुझु न कुझु करे वठंदुसि। चङो पुत्र, तव्हांखे इहा ख़बर हुजे ऐं ॼाणी वाणी दिलबर खे अंदरि नथो करायां। जेकॾहिं मूं दिलबर खे अंदरि करायो त हुननि जे भैरनि में एतिरो दम ई न आहे जो अली हैदर सां मुहड वटकाईंदा। बिल्कुलु बोतार सच था चओ, दिलबर जे भैरनि में एतिरो दम ई कोन्हे। मुंहिंजो मक़सदु इहो ई आहे त ही ॿई सौट पाण में विढ़ंदा रहनि, इन छेड़े मां फ़ाइदो असांजो। इन में मूंखे ॿ फ़ाइदा आहिनि, ॿ। हिकु त हिननि जी मिल्कत मुंहिंजी थींदी, ॿियो जेको अली हैदर जो भेण ॿाहिरि मुल्क पढ़ंदी आहे उहा मुंहिंजी थींदी। हा बोतार साईं, ईअं ई थींदो।
दिलबर ऐं अलीअदर तव्हांखे वॾेरनि विड़ायो आहे, तव्हां सोट आहियो पंहिंजे पाण में, तव्हां भाकर पायो। जद जान पई दिया है अधे रात जो याद तुझी, जद जान पई दिया सजी रात भरिया सुडकास का सुम्हणो न ॾींदिया, सजी रात भरिया सुडकास का सुम्हणो न ॾींदिया, अधे रात जो याद तुझी जद जान पई दिया है, अधे रात जो याद तू